दूल्हा सुगर के बात करत तारू। सब लोग कहला ना अगर शंकर भगवान के जल चढ़े ना बहुत सुंदर दूल्हा देव में हीरा है। हां तो ऐसे में जात रो दूल्हा खातिर दूल्हा खातिर थोड़ी ना जाता नहीं, हम तो अपने किस्मत खातिर जाता नहीं। हां और चलो किस्मत बन जाए। किस्मत आ दूल्हा बातल बा। चलो चलो देखो कोनो फूल मा फूलवा तूर मत ले ले हसन बड़ी चढ़बा चिकन होबे तो लकी जी बची जी जन नहीं। हां बोला वैसे लाल लाल फूल तोड़ल जाला, वैसे लाल लाल कितना अच्छा सिंदूर अच्छा लगेला। हाँ तो हमार बार ना देख लो तू तो वही खातिर ना जाता लाल से हम नाक फसे आ मांग तो ले लगाई। सच में हमार बगीचा ना कैसे खिलत रहेला। ई राउर बगीचा ना है तो हमार पति देव के राउर तो पति देव के कहियो हमारे पापा के बगीचा है। हां ताकि तो हमार भंजी। अब भाभी जी सही कहता नहीं, सब धन तो रौरे बा, हमारे क्या बस कुछ नहीं है ना। ना जी माने हमको नहीं कि राउर नहीं खे रौरे हो, लेकिन ये जे एगो बात कहता देख ली फौया से कह के तने साफ करवा ना देती। हां भाभी जंगल बा ना तो जाना तानी लइके वही ना फूल तोड़े खातिर ना जंगल ना रही झूला खेले के मन करता है देख के। जाना तानी भाभी बोले अरे बाप रे ये तना बड़ पेड़ में कोई फूल फुलाइल बा जी बुझी जी। नसीब हमर बहुत ज्यादा तेज बा, सोचला कि रह जाला ना कुमार लड़किन के लेवल जाला बगीचा नीचे ना वाली ओह पकड़ी मजाक मत करी धराई भरी रोवा अपन भाई से कम खेला गाड़ी ना। चुप रही रुकी सुनी ना कि खुद दिखा लेला बेल पत्थर में ही बा। हां तो वहन कहता नहीं हम ये बुझी जी आज सोमार हनो सोमार के बेल पत्ता ना तुरल जला जी तुरल जला तवार के, लेकिन का करम तूरी देख के बढ़िया बढ़िया और जानता नहीं जोन 3 गो पत्ता रहेला ना कटल पिटल ना रहेला उहे पत्ता चढ़ेला शंकर जी के। का बताइए भाभी देखी जे काट बा देखी ना जी लगता ना कोनो जन्म के हम पाप कइले बानी ना ती कह जाता देखी ना बात नहीं छे बुची जी काने रहोगनी जी बुझाते कि मैं बगिया के फूल में आजे तुरलम का बगिया के फूल ना भाभी जाना चढ़ू जब हम बगिया में आइले ना तो जाए के मन ना करेला। हां जाए के मन ना करेला पता नहीं काहे हम ही खो जाइला ना पतवा अच्छा लगता ना पतवा के सोचता नहीं और हम जाइला ना शिव के मंदिर में तो मन करेला वही खो जाए घर लौट के ना आए ओके भाई बाबू के इज्जत के नाते चली आइला देखो सावरे दुल्हा मिली चलिए भाभी देखता नहीं नो नो बे कितना देखो ना बोनी में मर भिंगा देनी हमरा के और कहां कानी सुबेरे चला पूजा करे खातिर ना तो खइले में मिलता। अरे रावण खोक जाई बनी सुगर दुल्हा मिलो पूजा करे खातिर खाली खोकुई रहीले रावण कोई मिले ले बनी ओई में थालियो पकड़ा देतनी हो के ना कम ना होई खेलवारी। भंगिया धतूरा बेल के पाता चढ़ाई के मंगबू मंगनवा दे दी है भोलाया गराई के नहीं करी है निराश जद जइबू हो पास कुछ दे दी है खास जवन जवन मंगू सब पूरा हो जाइए सखी। भंगिया धतूरा बेल के पाता चढ़ाई के मंगबू मंगनवा दे दी है भोलाया गराई के बोलबम बोलत हो अरे बोलबम बोलत हो तो चली हो कोटी जाए सहपोर बाबा देह सोनर बर की जलवा ढाले चला देव घर बाबा देह सोनर बर बुझलो देह सोनर बर। म्यूजिक बाय विकास रोशन। दूर बसल बड़े भोलदानी हो जैला पर दुखवा हरली है परसानी।
गइल बा जल्दी लेके आई रो भूला करे के एकदम है का भूला तरह चली रे गलती हो गइल भाभी जल्दी जाई अब हमारा को बैठाई बेजी गवा कहां बनी वहां के क्या करते हो सब मंदिर में पूजा करे वाला तू हमारा पूजा करता हो सब अपने भगवान की पूजा करेला हम अपने भगवान की पूजा करत नहीं एमन का गुनाह करत नहीं हम कब से भगवान हूँ कब से लोग के देखले बनी कब से ये काहे से बोलते हो कैसे बोले जाला जी वैसे कहत नहीं हम तुमने तन मन में रखो समा गइल बानी गोया पर की पालन पे सब मंदिर में पूजा करे वाला तो हमारा का ताकत है गौरा है बात करिए का नमस्कार प्रणाम हम मोहन कुमार गुप्ता भैया हम गोड़ छुए गोड़ लाते हैं दिनेश फैशन नमस्ते प्रणाम हम बानी प्रियंका प्रीत नमस्ते प्रणाम हम काजल सिंह मुलताई रहो सब कैसे वीडियो देखनी है वीडियो शेयर रहो सबके संदेश देवे तो सोमवारी आवेला सामान में तो जरूर कुमार लड़की के पूजा करे चाहिए पूजा करे अच्छा पति मिले ना बर मिले ना कैसे हमें मिलल बा अपने भाभी के साथ या फैमिली के साथ जरूर केहू के साथ आवल जाला पूजा करे चलिए अगर वीडियो अच्छा लगी तो लाइक करब कमेंट करब शेयर करब बेल घंटी को मत बोलो हमने के चैनल के नाम है उमंग मस्ती ओकरा के जरूर आगे बढ़ाई चलिए इस वीडियो के साथ लेता नहीं विदाई अगले वीडियो में फिर से मिल जाए बाय बाय